presented by Sangeetkar Films. सर हमरा भिराई के गोदी में हमके उठाई के सिक सर हमरा भिराई के गोदी में हमके उठाई के रोबाई दल के साखी गेरा हरिया में ले जाके रोबाई दल के साखी गेरा हरिया में ले जाके सिक सर हमरा भिराई के गोदी में हमरा उठाई के रोबाई दल के साखी गेरा हरिया में ले जाए के रोबाई दल के साखी गेला हरिया में ले जाए के हरिया में ले जाए के रोबाई दल के साखी हरिया में ले जाए के पहिल चीज साखी हलै हमर नाया माना मान तन को न साखी अलै ओकरा दाया पहिल चीज साखी हलै हमर नाया माना मान तन को न साखी अलै ओकरा दाया गमछी अपन बिछाई के ओकरे पर सुताई के सोबाई देहलस साखी गेरा हरिया में ले जाए के रोबाई देहलस साखी गेरा हरिया में ले जाए के हरिया में ले जाए के रोबाई दल के साखी हरिया में ले जाए के छौरा रहुलवा हमरा कैल के बाला जोरी कैला परमाना हमरा खोल दल का डोरी छौरा रहुलवा हमरा कैल के बाला जोरी कैला परमाना हमरा खोल दल का डोरी ओठवा से ओठवा सटाई के अखिया में पट्टी लगाई